श्री ह्रीं क्लीं खं खोडियार माताय नमः। ॐ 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 श्री ह्रीं क्लीं खं खोडियार माताय
नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार माताय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं
नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं खोड्यार्माताय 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 नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं खं
ખોડિયાર માતાય નમઃ. ઓમ શ્રી ડ્રીમ ક્લીમ ખં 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 ખોડિયાર માતાય નમઃ.